अरे, के बन रहा तू, है? तू मेरे मारेगा तू, है? तू मारेगा के मेरे, हैं? तन्ने सोच भी किस तरह ली तू? किस तरह हाथ लगाया तमन्ना के तन्ने? मार इसने। तमन्ना को हाथ किस तरह लगाया तन्ने? मन्ने नू बता दे। तन्ने सोच किस तरह ली रे? हैं? तन्ने किस तरह हाथ लगाया उसको? मन्ने नू बता दे। किस पे पिटवाओगा तू? बड़ा भाई पे? बड़ा भाई पे पिटवाओगा तू? के बात होगी? बोले ना। बोल के चक्कर बंद होगी? तू पिटवाओगा किसने? हैं? रजनी। हाँ माँ। वा महारानी कित सै रे? होगी माँ अंदर ही, फोन लेकर हांड रही होगी। हाँ, ये न्यू के घर बस्या करे, जब भी देखो के तो फोन में लागी रहगी अर के टीवी में लागी रहगी। बस माँ, कुछ कहवे तो उल्टा जवाब देवे, कह भी तो नहीं सकते कुछ। के करूँ, यो छोरा इसी पसंद करके लेके आया है कि मैं कह भी कोन सकते। चल कोई बात नहीं माँ, इब तो आगी, भुगतनी तो पड़ेगी। के भुगतूं मैं, लोग भी तमाशा देखे खड़े होकर ने कि इनके बड्डी बहू तो के बढ़िया आ रही है, छोटनी देख ले, क्याहे काम के भी हाथ नहीं लगावे। माँ। देख ले माँ। देख। घर में बाबू भी है, सब है, इसके जमा भी शर्म कोनी रह रही। शर्म तार के इसने खुट्टी पर टांग दी। इसी का के शर्म होया करे? मैं तो न्यू सोचूं, चल बच्चा है, बच्चा है, अपना समझ जाएगा, लेकिन या कोन समझे माँ। हाँ, ब्याह कर लिया, ये बालक रह रही सै या। माँ चल, घर तो सब न्यू ही रहवे, लेकिन ब्याह पाछे तो सुधरना चाहिए ना। वाई बात सै, मैं तो विक्की ने कह सकूँ हूँ, इसने कहूँगी तो वाई बात है, मेरे सिर ना होगी या। चल माँ, तू टेंशन ना लेवे, मैं तो हूँ ना। ओए लंबू, अड़ै आ। हाँ। पाणी घाल के धर मेरे खातर। पाणी घाल के मैं धर दूं? मेरे पे बाल्टी तो कोनी उठे। क्यों, खा बड़ा ले है तू? क्यों, यो तेरा नौकर लग रहा है? मेरे भाई तै कुछ कहने की जरूरत कोनी, अपना काम अपने आप करे कर, घर का तो कुछ करती कोनी है तू। ज्यादा फालतू ना बोले। अरे इतनी मेर आ रही है ना, तो तू घाल के धर दे। और जे इतना ही मैडम बनने का शौक है नी, अपने घर तै नौकर लेके आती। अच्छा, तो तन्ने नौकर साथ में ला रखा है? नौकर किस तै बोल रहा तू? मेरा भाई है यू, और मेरी तो मजबूरी थी, माँ बाबू कोन थे पीछे। फिर अड़े रहेगा ना तो काम करना पड़ेगा। अगर इतना ही मैडम बनने का शौक था नी, तो उस पे विक्की पर रखवा ले कर पानी। क्यों रखवा लूं विक्की पे पानी? यो इस घर में रहेगा ना तो काम करेगा। अच्छा। हाँ। रुक जा। और नौकर की क्यों करेगा? माँ ने के बुलावे है? माँ! बुला ले, जा। यहीं खड़ी रही है। अड़े ही हूँ। के बात होगी? बाहर के करती माँ? इसने देख ले, जुबान लड़ाने लग रही है, ऊपर तो इसके ऊपर भी हाथ ठावे या। आए बहू, किमे तो शर्म कर ले। हाँ, इसने बोल लिया, और तू आके मेरे इसे नहाण वास्ते पानी रख दो, ठा के। देख, बोल देख ले माँ। एक तो नहीं ना, थन डांट ले। मन्ने इस पे कोई हाथ ना उठाया, ठीक? अर या झूठ बोलण लाग यो भी हाथ ना उठाया तन तो। तो तू काम कर लिया कर ना अपना। मौसी न्यू बोली पानी धर के आ मेरा नहाण का, बोल। चल तू जा। क्यों धर के आवे? क्यों? ठाली पड़े के करेगा? काम तो कर ही सके है। तू के करे है और बड़ी? मैं तो रील बनाऊं हूँ। रील बनावे नहीं तो अपना काम अपना आप करे कर, ठीक है? कोनी करती, अर करवा ले, के करेगी? ए बहू, मेरी बात सुन, विक्की लेके आया ना, तुम्हारे सिर पे ना बैठे। आगी बात समझ में? बहू है इस घर में, बहू बन के रह। हाँ, बहू सूं, जब ही ऑर्डर चाल रहे है। ठीक है? अच्छा। अर घणी ना बोले, ना तुड़वा लेगी। ए, तमीज तो सीख लेंदी, अपनी माँ को भी नहीं कह देगा तू। एक तो है ना, ये जबान ने चुप रख। या तू सही इसे गधा की, जब्बे तो तने इतना लखण कोनी। हाँ, सूं। माँ, जे अपने माँ बापू की नहीं रही, तो म्हारी तो क्या रहेगी या? जब्बे तो इतना बड़ा कदम ठा लिया, आगे मुंह ठा कने। बोल। ठीक है, मैं अपने माँ बाप की कोनी हुई, पर अपना धणी की तो हूँ। तू अपना काम ते काम रखा कर, घणी जबान ना लड़ाया कर। ठीक है, रो। माँ, चल ने, तड़की तड़क दिमाग खराब करन खड़ी हो जाएगी। चल, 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 निकल। संदीप, वो क्या बात होगी? हैं? क्या बात होगी? रो क्यों रहा तू? कुछ नहीं बेबे, मैं अपने घर आ जाऊंगा। घर जाएगा? हाँ। किसके धोरे रहेगा तू घर जाके? एकला रह जाऊंगा, अपना घर तो है, किसी की सुननी तो कोनी पड़ेगी। तू चुप हो जा। और उसके मुंह क्यों लगा करे तू? वा तो है ही बेहूदी, अकल होंदी उसमें, वा माँ गेल्या ना ढंग सिर बात करदी। बेबे, मैं उसते बोलदा है कोनी, हंगा काम की कहवा है, और मैं तो उसते दूर रह जा हाँ। तू अपने काम तै काम रख, ठीक है? और अपनी पढ़ाई पूरी कर, नू तो देख ले, तेरा जीजा तन्ने पढ़ाण लग रहा, वाई थोड़ी छोटी बात है क्या? और मैं करूँगी विक्की तै एक बार बात इसके बारे में तो, ठीक है? बेबे, कोई जरूरत कोनी, वा बात है, उनका फिर दोनों का रोला माचेगा। तू विक्की ती कहोगी, विक्की उसने छुड़वागा, फिर वा मेरे ऊपर आनी है बात। बात तेरे ऊपर की ना है, बात तेरे ऊपर की ना है, ठीक है? माँ के ऊपर भी हाथ ठाण ने कहती वा। बेबे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने जाण दे तू अपने घर ने। के वा बस भूखा तो सा किसा भी रह जाऊंगा, पर अपने घर ने तो रहूंगा मैं। तू चुप रह, ठीक है? नी गाल पे मार दूंगी अब, बहुत हो ली तेरी। भूखा तिसा ही रह जाएगा, उसका घर कोनी है यू, ठीक है? अर मैं कोनी लाई थी तन्ने, तेरा जीजा लेके आया था, उससे पूछ के जाइए। बेबे, ये भी घर उस्से का है, तेरा भी कोनी ना मेरा। आज घर की मालकण वा है। कोई कुछ नहीं है, ठीक है? और मैं तेरे ते साफ कह दी, अपने जीजा ते पूछ के जाइए, मेरे ते पूछण की जरूरत कोनी। वा किसे ने नुए कोनी समझे, छोटा बड्डा ने। देख, मौसी का आगे भी कुकर बोल थी, और तेरा आगे भी। तू आराम ते बैठ जा, जा। बोल थी बोलण ते, अकल कोनी है। कोई ना, टेंशन ना ले तू, मैं आ जाऊंगा ऑफिस में सवेरे ने, सारा काम करवा दें। करूँ मैं, रुक एक बार। हाँ भाभी। मन्ने आप ते कुछ बात करनी थी। बताओ। उसने रोक लो एक बार। किसने रोक लूँ? तमन्ना ने। कित जा है वा? कित जा? उल्टे उल्टे तो जवाब देण लग रही है और संदीप के पीछे हाथ धो के पड़ रही है। किसी बात करे है भाभी? उसने के मतलब है संदीप ते? काम करवावे उस पर, नु कह मेरा काम करके दे, नहाने का पानी भर के दे। अकल है कोई है उसकी? तो फिर के हो, अकल के करेगी इसमें? ठीक से उरे रहवे है, आराम ते बालक की ढाल कर दे रे। देवर जी, अच्छी बात कोनी है ये आपकी, ठीक है? आप उसी की शादी लेण लग रहे हो, माँ के ऊपर भी हाथ ठाण को होवे वा। भाभी, बावली बात तो करे ना, माँ के ऊपर हाथ ठावेगी के वा, किसी बात करण लाग रही है उल्टी उल्टी। तो मैं झूठ बोलण लग रही हूँ? मन्ने इस घर में आए हुए 3 साल हो गए। तो भाभी, मन्ने भी उसके गैल 5 साल हो गए, मन्ने कोनी बेरा के उसका? थारी कोनी समझ में आवे, थारे ते तो कितनी बात कर लो, उसी की बाणी बोलोगे। मैं आपके भाई ते अपने आप बात कर लूंगी। जब भाई ते बात करनी थी तो उरा आके क्यां खातर ज्ञान दे भाभी? अरे मन्ने सबका बेरा है, माँ किसी है, तै किसी है, अर वा किसी है, ठीक है? हाँ, उसमें तो कुछ कमी है ही नहीं। तो कमी तो सै कोनी, कमी होवे तो विक्की धोरे थोड़ी होवे वा। सही बात है, कमी तो माँ में और भाभी में है। ठीक से भाभी, क्यों सवेरे पहले दिमाग खराब करे, मन्ने तो जाना है फिर ऑफिस में। जाओ, सारे जाओ यहाँ से। तैं ऊपर के करण आगी? तम क्या करो यहाँ से? नीचे वो साली बहू है विक्की आली, फिर मैं ठीक कोनी उड़ै नीचे जा, मैं ऊपर आ गया, मैं थोड़ी देर बैठ जाऊँ। सारे ही घर ते निकल जाओ, संदीप तो कह ही रहे आप भी निकल जाओ। क्यों, क्या दिक्कत होगी? क्या दिक्कत होंदी, उसके पीछे पड़ी रह हाथ धोकर। क्यों? क्या पता क्या बीमारी है उसते, कदी कुछ कहेगी, कदी कुछ काम कहेगी। आज रोण लग रहा तले बैठा हुआ, नु कह मैं तो जाऊं। माँ कहेगी? माँ क्यों कहती? तो? माँ ने तो उसने 3 साल हो गए देखदे देखदे। कौन कहे तो फिर ये? वो कहे विक्की की बहू, और मैंने विक्की ते बात करी, वो भी कोनी माने मेरी। नु कह मैं नू भी जानू, तू भी कैसी और माँ भी कैसी। अरे तो विक्की की बहू का के मतलब है? उसका क्या लेना देना बता? नु कह नौकर ला रख्या तने यो घर में। एक इन फोनों ने छोड़ दे करो तम भी। छोड़ दिए, बता। छोड़ दिए, बता। अपने आप लाए थे तम, मैं कोनी लाई थी उसे अपनी मर्जी ते। ये फालतू की बात तो करा ना, ठीक से? मैं कह दूंगा उसने। क्या कहोगे? उसका घर से एकली का, म्हारा भी होगा किमे। कह के देख लो, बहुत चल आजा, कह के देखना, डर लगे किमे। एकदम तो ताते तोले हो जाएंगे बिल्कुल ही। विक्की। बाबू, बैठ जाओ। वा के लाट साहबणी होगी भाई? कौन भाई? तेरी घरआली। भाई के, इब्बे तो भाभी रामायण करे थी, तम आ गए। नहीं, मतलब के इस बात का, नू तो बता, वा नू कह घर में रहेगा तो काम करना पड़ेगा। भाई, उन्ने किते बाल्टी धरने की कह दी होगी, उस बात पर कळ्या करे, तमने बेरा कोनी लुगाइयां का। नी, कळ्या तो कर दी, लेकिन उसका के मतलब बना है यार? घर में माँ बाप भी सैं, हम भी सां। अगर उसका एकली का घर हो गया, वो आ जाएगी तो अगर वा शासन करेगी इस घर में, वा बतावेगी किसने के करना है, कौन कड़े रहेगा। छोटी छोटी बातां पर बड़ी रामायण नहीं करया करां। छोटी से गया, तै डट जाएगी के? अल्लाह में लकड़न हो रही। मैं फिर पागल हूँ, तू बतला आ जा। स्याणी। वो तो साला तक है, इसी घर आली विक्की आली वा तमन्ना। नू कह, तड़कै काम करा रहेगा तो ना अपना घर जा, बता वा होगी फिर। भाई, इतनी कोनी बोली होगी जितना तम बात करो हो। यार, वो आज 3 साल हो गए, आज तो पहले कोनी बोल्या वो। बुलाऊं उसने, बूझ लियो। अरे भाई, लागै सै नू भी कह दियो, या बाल्टी ठा के नू ना धर। भाई कोनी, नू बोली इस घर में रहना है ना अड़ै तो काम करना पड़ेगा। तमन्ना, सुना है के? उरा एक बार। बता, कपड़े देख ले इसके। तो भाई, कपड़ा में क्या हो गया? ये भी कपड़े तो पहन रही है। अरे यार, बाबू बैठा है यार, कोई ओल्हा पल्ला, कोई चुन्नी ठीक से, कपड़े तो मान लिए वेस्टर्न पहले, चुन्नी तो गेर सके सर पे। या आई है जब तै नू ए रह भाई, या के कोई नई बात से? अरे सासू का किसे ढाल हांडी जा, मेरे तै आगे पल्ला कर ले कम से कम, इस बहू ने देख के कर ले काम। बाबू, या बात मैंने पहले कही थी, मेरा ब्याह होया जद ते, या नुए रहोगी, पहले भी नुए रही है उठे। हमने तो इस घर का आदिवासी खाना कर दिया। तो बाबू किसी बात करे, तेरे तो बालकां बरगी, किसे ढाल रहो चाहे। अरे इसका देखदे शर्म आवै सामने। तो मत देखे बाबू, परे नै देख ले, बात खत्म। देखना ही जरूरी है। विक्की, इतना बर्दाश्त कोनी हो भाई, या मेरे ऊपर हाथ भी ठावे है, के मतलब है यो? इतना बर्दाश्त कोनी होवे। माँ किसी बात करण लाग रही, अगली नाटण लाग रही, तन्नै वाह भाई वाह, बहुत बढ़िया। मतलब या साची होगी, हम सारे झूठे हो गए हैं। हाँ। इसका मतलब ये हो गया। ये दोनों कितना ठा दिया, कितना लागोड़ी दिखाई। छोरा इन्हें डांट ले, घोड़ियां कानां तै आगे ना जाया करे। अरे वा बोलण लाग रही बाबू, जब तो किमे ना बोलता, अर मेरी बोली रुक जा, मैं खड़ा हूँ रे। शर्म ए कोनी, कोई बड्डा छोटा खड़्या सै के ना खड़्या सै। काल की आई होड़ी तन्नै इतनी अच्छी लागे, हम अरे हम सारे झूठे, या एकली सही। माँ इसी तो किमे बात है कोनी, के या अच्छी लागे, हम कोनी लागे, तो ये किमे बात हुई? मैं तो बात की बात करूँ, जब अगली नाटण लाग रही, थारे आगे नै खड़ी है भाई। अरे या तो ठीक है, तू भी इसकी हाँ में हाँ मिलाण लाग रहा है। किसके ऊपर आई भाई उरे? मेरे गेले ब्याह करके आई होगी तो मैं ही मानूंगा इसकी, और कोई मान लेगा के? अच्छा, ए ब्याही होगी तन्नै, कै साल होए ना तेरे गेल्या? 5 साल हो गए होंगे। 2-3 साल ब्याह तै पहले तमने खूब नैन मटक्का करया, 2 साल ब्याह नै हो गए। या प्यारी लागण लागी। अर ओड़ बड़ा कुंवारा है तू मेरे गेल्या 25 साल का, मैं किम्मे कोनी है, अर ये माँ बाप किम्मे कोनी, ओड़ कर दिया ना तू। मैं कोनी रहूं आड़े, मैं तो जाऊंगी। बस, ये मिल जाएगी शांति भाई तमने। वाह भाई वाह, बहुते मेरा हो यार, तो उसने काढ दूं साला ने, सै उसके आगे पाछे कोई? कौन कह काढण की भाई, बेफिजूल की बात करण लाग रहे हो तुम तो। किसने कही है भाई जाण की? रहण का तरीका होया करे, समझ गया? सही है माँ, तेरे तो जिस दिन आई है ना, उस दिन तै नासां में चढ़ रही है। अरे उसका माँ बाप कोन्या, जीव रह सै, बड्डा होगा जो चल्या जाएगा वो। बाबू, सारे भुंडे हैं, वा एक बढ़िया है बस। छोड़ो ये बात। तो बाप समझ लियो। समझण की बात के है बाबू इसमें? ये कोनी समझ सकते के इन्हें नू बेरा वा इसी है तो ये उसे कोनी हो सकते सारे? उसे किस तरह हो जा, उसने पहरण का बेरा ना, बोलण का बेरा ना उसने। माँ, वा गामां में कोनी रही, इस मारी लाग तमने, ठीक है? तो ये तो रह गामां में, ये क्या समान में रह? तो बाबू, ये शहर में के वा गाम में थोड़ी ढलेगी। फिर ढाल होगी जिब ढलेगी। तो के बोलण का भी कोनी बेरा? 2 साल हो गए माँ, जब तक कोनी दिखी के तमने, आज तक तो कदे कोनी हुई ये बात। इब किमे घणी बोलण लागी, अर घर का काम किमे करे कोनी अगली। ठीक है, इब तमने भारी होवांगे हम। इसमें भारी की कौन सी बात आ गई? देख लिया, समझा लो इन्हें, कितने ना समझे ये। ये ओडो मलंग हो रहे हैं, के समझेंगे ये? तो संभाल लो अपना कुनबा ने, मेरे बस की बात कोनी। तो चा तो बना दे। मैं ना बनाऊं। मैं बना लूंगा, फिर पी लियो सारे जने। कित जाओगी? जाऊं तो कित की, लव मैरिज कर राखी है, सै कित ठिकाणा। तो फिर इतनी बड़ी बड़ी बात बोली आई नीचे, दिमाग खराब था तेरा? वो तो मैं छो छो में बोल गई। तेरा छो में मेरा जी लिकड़ गया था। निकल गया था तेरा जी। इसे मारे थोड़ा लाया था कि 2 साल में तू भाग जाइए। भागनी होती ना तो पहले ही चली जाती, ठीक? जान तै मार दूंगा तन्ने, भागनी होती। तो यो के है रोज की रोज? यार, मैं के करूँ, मन्नै बता, तै बता दे ले, मैं तो वो कर लूंगा। तो मैं बताऊंगी या बात भी? तो फिर इसी बात करण लाग रही है यार, इब मन्ने बेरा थी इतनी बड़ी कलह हो जाएगी, धर लेती बाल्टी ठा के, छोटी बात थी। के खाण लाग रहे हो अकेले अकेले? मूंगफली खाऊंगा। मेरे खातर ना ले? यार, तै भी ना दो मूंगफली चाब ली, उसमें भी तेरा जोर पड़ गया। छोड़ो इन बातां ने, मैं नू कहूँ थी, के तो संदीप रहेगा और के मैं रहूंगी, भेज दो उसने आड़े तै। जाइए जा, 2 साल हो गए, आज तक फोन तो बहुत दूर की बात, मैसेज कोनी आया तेरे घर क्यां का। इसी बात का तो तू फायदा ठा रहा है, अक इसके आगे पीछे कोई कोनी। यार, तू इसी बात ना करया कर तमन्ना यार, तन्नू बेरा मैं तेरे बिना कोनी रहूं यार, फिर उल्टी बात करण लाग रही है तू यार। मतलब संदीप कोनी जा सकता, मन्ने भेज सके है? तो तू इस तरह बात कर रहा है, मैं संदीप पानी की बोतल पी और फेंक दी। तो उसका भाई तो है, पीछा ने घर भी है, चला जागा उड़े। ठीक सै, मैं भाई ने कह दूंगा। अर तू ठीक सै उरे सै, थोड़ा बहुत हल्का हल्का प्यार तै काम करवा लिया कर, तन्ने काम ही तो करवाना उसको। काम ही तो कोनी करके देता, निरे टूक खावे है। तन्ने मैं 5 साल तेरे पीछे पीछे हंडा रख्या, तू उस पर काम कोनी करा सकती, करा ले। हाँ, ठीक है, उसकी बेबे देखी है, अर गैल माँ, दोनों सिर पर चढ़ जा है। उस तरह कोनी कहता जिस तरह तू सोचे है। रजनी भाभी का भाई सै ना वो, तै भी भाई बना ले। और रही बात, भाई का साला है वो, किसी ने कही है, घर में साला और भीत में आला, हरदम सेध्या करे, इस तरह कोनी लिकड़े। तो क्यूकर जागा यो? मन्ने ना बेरा, किमे जुगाड़ करो, मैं नू ना सुन सकती रोज की रोज। ठीक सै, इब उरे छात पे खड़ी रह गई, नीचे चल लेगी? आ जाओ। चल, बाबू भी रुक्के मारता चा खातर। अब भूख लाग रही है। मन्ने नहीं बनानी है क्या अभी? अच्छा, पड़ोसी आवेंगे बनाने। तमन्ना, आए बेटी, के करे है? हाँ, बोल। मैं नू कहूँ थी, रोटी म्हारी भी घाल दे। क्यों घाल दूं? जिसकी मेर ले उस पे घलवा ले। तो कोई बात कोनी, घाल दे रोटी। क्यों कोई बात कोनी? नू क्यां तै बोलण लाग रही है तू? बहू, मेरी बात सुन, मैं तेरी सासू हूँ, तू मेरी सासू कोनी। हाँ, इस बात का बेरा है, पर तन्ने बहू आला दर्जा तो कोनी दिया। और किस तरह दिया करे, हैं? वो उघाड़े सिर तू हांडण लाग रही है, पहनावा देखिए। आगी नू उन बातां पे, पहनावा पे, नू ही पहरूंगी मैं तो। अर किसे में दम हो ना तो रोक ल्यो। बहुत सुन ली तेरी, इब नी सुनूंगी। तू के ना सुनेगी? तेरे घणे हाथ चाल रहे हैं। तू तेरे हाथ चालण लाग रहे। हाँ, नू ही चालेंगे। अगर जीणा चाहे ना तो मेरे रास्ते में ना आया कर, समझ गई? क्यों, हो जा साइड में, मेरा घर सै यो, मैं तो उरे रहूंगी, जाओगी तो तू जाओगी। घर मेरा भी सै, मैं भी आड़े ही रहूंगी, ठीक? रहन के लखण कोनी तो। मौसी कानी आंगली ना दिखावे, ठीक सै? शर्म आवे। चुप रह्या कर, समझ गा? फालतू। चुपचाप अपनी औकात में रहिए, गला नी पकड़ लेगी, भतेरी बर्दाश्त कर। तेरी इतनी हिम्मत है, हैं? तेरी वजह से तो सारी लड़ाई होने लग रही है। दो चार ही मारूंगा मैं। के पै करी, के थारे तू? मेरे पै हाथ ठावैगा, हैं? बहू, के करे तू यो? तू तो पुरानी हो। रोना लो लिए। नहीं तो, संदीप। नहीं तो के कर देगा? अरे तू के कर देगा? हैं? पागल हो रही है। घणे हाथ ठाणे आवे। के हो रहा है यो? देखिए किससे मारने लग रही म्हारे। देख लिया होगा जीप। ये देख लिया होगा। कुकर मारा लग। दोबारा ना जाइए, नहीं देऊंगी अच्छा। थोड़ी तमीज रख बहू, ठीक है? के तमीज रख है? तन्ने दिखती कोनी ये दोनों मेरे लाग रहे। तमीज जमा तन्ने बोले कोनी, हाँ। शर्म तार के तो रखी है तन्ने जमा। हाँ, तन्ने तो इज्जत के घणे झंडे काढ रखे हैं ना। सब पागल समझ लिए तन्ने? जान तै मार दूंगा, ठीक? और पागल समझ रहे हो तुम सारे घर क्यां नै? छोटे हो, जा मारी छोड़ जाता हमने, और आ जान दे उसने। थारी नहीं दे बताई ना, फिर बताइयो मन्ने। चल। ये सारा नाश ना तेरे कारण हो रहा है। अर देही तो मेरी थम के, थारी मैं बधवाऊंगी। आ जान दे आज उसने, मेरे पै हाथ ठाया है ना। क्यों है, रो क्यों है? हैं? चुप हो, के बात होगी? आज माँ ने तो हाथ ठाया ही, उस बोना ने भी ठाया है। यार, तू किसी बात करण लाग रही तमन्ना ये? मतलब मैं गलत बोल रही हूँ? अरे गलत कोनी बोल रही यार, तो माँ नू रोज रोज हाथ थोड़ी ठावेगी। माँ तो रोज ही ठाया करती, आज तो बोना ने भी हाथ ठाया है। उसकी इतनी हिम्मत होगी कि वो मेरे पे हाथ ठावेगा? तो चुप तो हो जा पहले, चुप हो पहले, बता मन्ने सारी बात बता, के बात सै? कि मैं और माँ बात कर रहे थे, सीधा आके नू बोला, मेरी मौसी के साथ बात करण की जरूरत नहीं है। अर के बोलण लाग रही है, मेरी माँ की थोड़ी काम ने लेकर तू तू मैं मैं हो रही थी, अर मैं बीच में, थारा भाई आ गया, उसने भी मेरे थप्पड़ मारा है। ओ, कित सै तू? हाँ। अरे, के बन रहा तू, हैं? तू मेरे मारेगा तू, हैं? तू मारेगा के मेरे, हैं? तन्ने सोच भी किस तरह ली तू? किस तरह हाथ लगाया तमन्ना के तन्ने? मार इसने। तमन्ना को हाथ किस तरह लगाया? तन्ने मन्ने नू बता दे। तन्ने सोच किस तरह ली रे? हैं? तन्ने किस तरह हाथ लगाया उसको? मन्ने नू बता दे। किस पे पिटवाओगा तू? बड़ा भाई पे। बड़ा भाई पे पिटवाओगा तू? के बात होगी? बोले ना। बोल के चक्कर बंद होगी। तू पिटवाओगा किसी? हैं? ओए, छोड़ दो मेरे भाई ने। रहण दे ना, मर लिया यो। भाई, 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 यू क्या कर दिया तुमने इसके? हाथ ना लगावे। थारी तो शर्म मिट्टी में डूब रही है बिल्कुल। थारी कोन डूब रही, इसके ऊपर हाथ ठाओ सारे। अच्छा, मर गया। मर गया। तेरा तो कसर छोड़ रखी है मारण में। आ गई होगी, तेरे ठंडक पड़ गई होगी। हाँ, मिल गई ठंडक। हरामजादी कमीनी, खुद के भाइयों का तो कुछ करे कोनी। देख ले, के बोल रही है, मैं मार दूंगी। भाई। मार दे, नहीं सुनेगी जान से। घोट दे गला इसका, मार इसने। बोल रहे थे ना। गाली बके थे ना। सुनो के, छोड़ दो ना। ये रोला मत है बाबू यो। के कर रही हो? अरे, अरे, के करने लग रही हो? शर्म थोड़ी घणी। शर्म होती है काम करे के? संदीप रे। मार दिया माँ। हैं? शर्म आनी चाहिए, तू भी इस गेला मिल गया। हाँ? अरे, के मार, मर जाएगी। हाँ? सारा ने मार दे हमने इस खातर तू। शर्म आनी चाहिए, डूब के मर जा। शर्म तो बनाई सारे ने। ये भी बोल रहा है, हैं? हमने शर्म आनी चाहिए। तो तम सारे ने पिट्टी है भाई, तमने कोन दिखी के? फिर इतना बड़ा कांड करया कर रखे, इतना मार करया यो। ये बेरा पाट जाएगा, दोनों जेल काटोगे ना। हमने क्यों मारा? थमने मारा यो? जब गवाही देंगे ना, बाबू भी, माँ भी, मैं भी, इसकी बेबे, जब बेरा पाट जा किसने मारा यो। नू के देखो सो दोनों जने, जेल में जाओगे। इनका के बिगड़िया बाबू, ये बेचारा के करया था, एक दो रोटी लिया था सांझ सवेरे, इसा काम करया था। और इसके के बेचारा का आगे पाछे माँ ना बाबू, इसकी सुन नहीं तारा। भाई के अंदर शर्म आवे, इस तरह के कहूँ मैं। आ जा। शर्म कोनी है के तन्ने, हैं? या बहू तन्ने अपने बालकां की तरियां राख्या करती। तन्ने यो के करया रे, इसका भाई मार दिया। तो या भी तो आ रही थी, या कोन दिखी के माँ तमने? तन्ने तो या या दिखी, और कोई तो तन्ने दिख्या ही कोनी। अरे इन्ने घर तै काढ़ इन्ने, चाल इन्ने। बाबू, फोन मार 112 पे, अर दे दे इन्ने पुलिस में। पुलिस? भाई। भाई, वा होगी कुकांदी जमा। इन्ने पुलिस में देगा के, मेरा भाई वापस आ जाएगा क्या? भाई। ले भाई, ले, मिला तावड़ा, ले। बाबू। भाई, ना भाई। मिला। बाबू, क्यों फोन कर रहे हो? भाई। ना, ना, मिला, मिला। बेरा ही पाटेगा तमने। भाई, किस तरह मर्डर करया करे? भाई। गलती होगी म्हारे पे। गलती सजा भुगतनी पड़े ना। गलती से, ये तो गलत कर दिया। बाबू, बाबू, गलती होगी। पर मर ले। हेलो। बाबू। राम राम जी साहब। भाई, भाई। साहब, आड़े एक मर्डर हो गया, लोकेशन भेजूं जी। खड़ा हो ले, कोनी मानते। भाई। ले बाबू, 10 मिनट में आवा। भाई। भाई, के करेगा इब? गलती होगी भाई, माफ कर दे भाई। गलती होगी तो भुगतो भाई। यो तमने मार दिया, इसका भाई बेचारा एकला ही था, कौन था इसका आगे पाछे? वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आपने देख ली है। क्या होता है कि कई बार किसी रिश्तेदार का कोई दिक्कत हो जा, तो मजबूरी में बेचारा किते और आके रहण लग गया अपनी रिश्तेदारी में। राजी खुशी कोई रह के राजी कोनी किसी का। जिस तरह भी उसका भाई था बेचारा डर रहा, माँ बाप कोन थे इसका, लेकिन जो बहू थी उसके सुहान कोनी हुई इस चीज़ की, और उसका पूरा ड्रामा बना दिया और बात अड़े ती पहुँच गई कि मरण मारण तैयार हो गए और लास्ट में मार भी दिया गुस्से गुस्से में। तो कहने का मतलब यो है, किसी की मजबूरी समझो, कोई घर ना आ रहा है तो उन्हें घर का सदस्य समझो। अपना एक जना फालतू हो जाता, उसने भी रोटी देवा, उसने भी पाला। कहने का मतलब क्या है, थोड़ी सहनशीलता रखो और परिवार ने बनाए रखो। वीडियो ने देख के लाइक, शेयर, सब्सक्राइब सबकी मार दो। चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो। जय हरियाणा। जय हरियाणवी।